କୁନୁ କୁନୁ ହେ ମାଡ଼ି ଆଉଛି ମାଇକିନିଆ କୁନୁ କୁନୁ ହେ ମାଡ଼ି ଆଉଛି ଆଟା ଦିନେ କଣ ପୁରେଇଛୁ ତ ଛାଡୁନୁ ହଇଲୋ ତୋ ବୋପା ଯା ଚଉଦ ପୁରୁଷରେ କେଯାଏ ଟାଉନରେ ରହିଥିଲେ ନା କିଛି କଥା ନାହିଁ ମତେ ସାଥିରେ ନିଅ ତମ ସହ ଯାଇ ମୁଁ କଣ ଅଏସ ଆରାମ କରିବି ବୋଲି କହୁଛି ଆଉ କଣଟା କରିବ ନାଇଁ ମ ଆଉ ପତ୍ନୀ ଧର୍ମ ପାଳନ କରି ମୁଁ ଟିକେ ପତି ସେବା କରିବାକୁ ଚାହେଁ କାହିଁ ସତୀ ସାବିତ୍ରୀ ହବୁ ହଇଲୋ ଧର୍ମ ପାଳନ ଗାଁରେ କରି ହଉନି ଟାଉନରେ ଯାଇ ମୋରି ପାଖରେ ଘଷି ନେସି ହେଲେ ଧର୍ମ ପାଳନ କରିବୁ ହେଇବା କଣ ତ ମତେ ବାହା ହେଇଛ ହଁ ମୁଁ ତମ ପତ୍ନୀ ହଁ ମୋର ପୁଣି ସ୍ୱାମୀ ସୁଖ ଆବଶ୍ୟକ ଅଛି କି ନାଇଁ लो बाप तोर एते सुख दरकार होची ना लो हाँ माइकिनार प्रबल सुख मु देखुची दरकार होची कौन मारिबु ना कौन मते हेलो मु तो स्वामी हे मोर स्त्री सुख उछोली पड़ुनी तोर काई एमती स्वामी सुख उछोली पड़ुची बा जो तोर उपजौवन खंडे पाइचु तो नाक चाणी छेनी देबेचु ना रूप जौवन को नहीं एते जति चाटी खाइबार इच्छा थला ताल सेम जण को बाहाई पड़लोनी मते कोन पई घर को आनथलो लो मु आनीनी से साला बुढ़ा आनची ताकू जा पछे मु तुमको पचारची तमे कोन पई कढी साची बेदी ऊपर बस पड़थलो काई से तोले विरोध करलो नै लो बापो साला माइकिनार प्रबल जोर हइलो ए तोर तो बळारे टेम्पर अछलो टेम्पर वाली तू अछु कम खंडे मु देखुची कोन भलु मु सेटर धीरे धीरे मोडी लोणु किलो ए ए कोन थानार दे मोना नालिश कर